जयनाथ मर्द तोहरो सरकार गिरिए गेल बिया का साफा खत्म बड़ा इनकर नचनिया तारा के मिसतिया तारा के कुल करतिया माने सही ईमानदारी बताओ सरकार माने खत्म बिया वो तारा पर चढ़ल चाहतिया आ तारा बुझाते नहीं कतला वो गाड़ी में गोइल बिया देखो जा कौन तले काम कर तारा बुझाई के नहीं मेनो फोर्स खा लो कौना मेहरारू के मन ना हो कौना सुहागिन के साध ना हो बताओ इनकर नचनिया उनका देह पर चढ़तिया कबो खोदतिया कबो कबो गैया गरम होखैली सन तो सणहवे पर चढ़ेली सन लेकिन तबो जयनाथ भाई तारा नहीं के बुझात का ये मर्द तू नाम के एकदम गौवा के नाम में एकदम तू हंसवा जैन देखल चाहत नहीं हैं जैन नहीं कन देखल तार नाम बा जयनाथ आ तू जैन देखल चाहते नहीं जा मर्द तरह तब जैन धर्म अपनावा तब आ जई तो घरे एकर मर्दा बाहरे बाबे तने अपना मर्दा के फोन लगाओ मोबाइल दो मोबाइल दो जल्दी अरे ही दलो अपना मर्दा के फोन लगाओ तो लगाओ फोन तोर मर्दा के नाम जयनाथ है हो का लो ना एबरा राज भोगो अरे होता ना बढ़िया सामान तारा देही पर हाथ फेरतिया अब तबो तारा नहीं के बुझा जा प्योर करैले माटी बड़ा चलो चलो नंबर ए देवर बबुआ काहे भौजी बोलो का कहतड़ू तनी अपना भैया के नंबर दी ना आए बतियबू का हाँ तनी अपना पछहरियन के मना कर हल चल नचनिया चलतिया ई कैसे बोलता रे साहब अरे बाप की हनिए में जाता है भाई मर जाता है भाई ई जौन बोलता है सरवनवा परसों दिन बोलिया एकरा का पुलिस 4 घंटा मरलो से यही पर त लागल कहे जे गाड़ी बोलो बोलो का कहतड़ू अपना भैया के नंबर दी तो ल लिख बोली 95,500 हाड़ी में लिख लिख 95,500 हाड़ी में 5 गो नंबरवा हलचल के गाड़ी में अरे हातना बाउर नंबर ई कौन कंपनी हो हां ई हटे लीचू नया कंपनी लॉन्च कर लगाओ रिंग दे टिस टिस उठाइए ना उठाइए ना अजीत जी में घुसाइए ना हेलो हेलो राजा जी हाँ हो बोलो का कहता गोड़ छू के गोड़ लगाते लिए राजा जी जाई हो का कहताड़ू ए राजा जी बोलो रवा दशहरा में कहले रहनी आवे के अच्छा ना आईनी हाँ दीपावली भी बीते वाला बा अच्छा रवा गोधनों में आईती हाँ मन के श्रद्धा पुरा के जोईती अरे हम गोधनों के नाई भो हमारा बाबू लोग गोधन कुटवाओ नहीं खुद जनत का अरे इनकर बाबू बड़ा बढ़िया गोधन कुटल है तारा बाबू से तो हमरो बाबू कम नहीं कुटे है बाबू जी कम ना कुटे है एगो शायर बोलो पूछा कि कुटा जाए पूछा कुटा जाए पूछा सजावल सपना हमार चूर हो गए अच्छा सजावल सपना हमार चूर हो गए जेकरा के हम आपन समझनी उधतूर हो गए पता ना खता क्या कसूर हो गए जे हमरा नजरिए के सामने रहत रहे वो हमरा नजरिए से दूर हो गए। चिंता मत करो गाड़ी कटा के टिकट पर चढ़ता है उल्टे चढ़े आज ही तो घरे आज
जाइता घरे आ जाइता घरे आ जाइता ए पिया घरे उंगली ना पड़े आ जाइता ए पिया घरे उंगली ना पड़े आ जाइता घरे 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 आ जाइता ए पिया घरे उंगली ना पड़े आ जाइता ए पिया घरे आ जाइता ए पिया घरे करो राजेश मेडिकल दयानंद कुमार बड़े बड़े रुपए दिल बने पुरस्कार राजेश मेडिकल आ जाइता ए पिया घरे उंगली ना पड़े आ जाइता ए पिया घरे उंगली ना पड़े छोटी के पीछे छोटी बालों के पीछे छोटी छोटी के पीछे छोटी छोटी के पीछे है बड़ा का बड़ा के पीछे बोले छोटी के पीछे है बड़ा का बड़ा ना मेरे बालों के पीछे छोटी छोटी के पीछे छोटी बालों के पीछे छोटी छोटी के पीछे छोटी छोटी के पीछे है बड़ा का मंटू सिंह जी तेतरिया के धरती से मंटू बाबू बड़े बड़े रुपए दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अनीश मौर्य उर्फ टाइगर जिलाध्यक्ष RLJD युवा नेता भगवान रक बनौले राखी और मनोकामना एकदम पूरा करी बुद्ध भगवान ये नो हमने के कहब जा अरे वो बढ़ी रह पद में प्रमोशन होखे हर एक मोड़ पर हमरा के खोजब बूढ़ा ब्यास हर एक मोड़ पर मिली है मदद करे खातिर अजीत हलचल तक के न दो हनुमान छिनिया बेदाम के कदो मोटरसाइकिल कह दिल बड़े देवे के जा ठीक बा तू दे दे बता बहुत अच्छा का बात बा आए बाप रे बाप हमारा का होइले का कहता कि कदो तू बर्तन कीन दी हो तू पहले गाड़ी साफा एकदम चुतिए बड़ा सकाए मन का है तोहनी के बर्तन ना दलस सहेल ना मोटरसाइकिलवा दे देबस आ बर्तनवा देबे में ई कौन बात है भाई आए ठीक बा इहो जगह रह गलती ना आराम भाव लागो गलती ना आराम से मुंह बाबा जी मुर्गी मारो छकन बाबा अरे बाबा बहुत गाना बजाना के पुरान प्रेमी है राधा कृष्ण पहलवान जी दुनिया छोड़ दिहले आ राउर गाना बजाना छूट गई का करब केकरा संगे अरे बा गायत्री ठाकुर राधा कृष्ण के संगे रबा घूमने लेकिन का करब आज के है लौड़ा छौड़ा कुल ब्यास हो गइल बड़े से नहीं खा ना तब हमनियों के बाउर बोलवा दे तरह से का कहिए छकन पाहुन जा पाहुन हो तो पाहुने नु कही लेकिन जा भगवान करस कि तू 5 महीने के मालिक हो जा का लगल है बबुआ त डाली डाल बाबूला साफा तुम हो रहो पहर वियोग में गिरे अखिया से दूर हो कहतरे कि जले ढोणी पर गीत ना गइब तले मार्केट में ना आइबो ई कोनो जरूरी नहीं है बढ़िया भी गा के मार्केट में रहल जा सकता हमरा नियन बनो देखब मर देता नहीं हमने के तो अश्लील बोले के एकदम कसम खा ले बनी जा कि बोले के नहीं के जीवन में भोजपुरी के हमने के सुधारे के बा कि ना फिर अनीश मौर्य उर्फ टाइगर जिलाध्यक्ष
भगवान रौरा का बनौले रही अरवा पाटी के काजी तब भाव लगले बबुआ डाल देले बड़ा बुला साफा न भोरो डाली देले बड़ा बुला साफा तू हो रहो तोहरे वियोग में गिरे अखिया से रो राजा जी राजा जी राजा सजनवा दहिया भी रहा में जा के हितरी बनौल रही मान समान हितरी कहते के राजा जी काहे खाती कोई बड़ो मारो तने जे मुर्की रुकी पहले मुर्की मारई तब ले आई पैसा कह दिया त काहे खाती शादी कइलो काहे खातिर अरे कौना अरे गन के काटे सब कलता बिछोना खाली बाउरे बोललस अरे अरे सरवर छेछड़ा कहता रहा हमारा के चुतिया के बुझाता के कहल जाला जान तड़लो हाय छेछड़ा के करे कहता कहल जाला जान छेछड़ा मौसा के कहल जाला हां जानते हैं राजा जानते हाय लीचड़ कर देखा दो आदमी से हरदम बाचा रहबो त ठीक रही लीचड़ से आ कीचड़ से लीचड़ से आ कीचड़ से बचबो न हरदम फायदा करी कीचड़ में जइबो त लेटाए के पड़ी आ न त लीचड़ के संग करबो न अपन धर्म धारा जा तो मुंह में के बात छीन ले हाय इन करना चनिया बेरी बेरी एकरा के करते है डिस्टर्ब हाय तब देखौला सा ए तरी ना देखावला ए तरी ना बहुत रिक्वेस्ट कैली है तब देखौला सा उतना महंगा चीज भाई उतना महंगा चीज अब फ्री में दिखा दे अरे चुतिया कुछ पैसा दे कर चुतिया पैसा ना चाहिए आए हां ठीक है चलो ठीक बा कहते के राजा जी देखो तो कितना ईमानदार भाई सब बताई पैसा नहीं लेता हां कितना बढ़िया बात बोलता कहता कि वो पैमान के पैसा नहीं लेता हूँ
जो हिंदी के सारे बड़े थे चटकिलिया हिंदी कहते के राजा जी कह दिया तो काहे खाती शादी कइला हलचल ई कलाकार होतर बैठो हो ई जैसे अंगुरी को दी हर जुगाड़ नहीं करे खड़ा होकर पूरा मंडली में कोई ना है तरी तनी को के दिखा है तरी अंगुरी को के खड़ा कर तो दिखा करे केहू के जुगाड़ बा होकर के दिखाओ होकर के करा के कह दे कि देख अंगुरी दिखाओ कहते नहीं उन्हें पांचों कर हाउ हो आ तने मुंह तने बंद कर कंकाल तने है दहिने वाला तने डाउन कर अरे डाउन कर कहता नहीं दहिने वाला डाउन कर ढेर होता हेने तिकवा कौन तिको तनी हेने ले दाबो हां है दो ट्रेन को भाई सुना कलाकार हो YouTube पर डाला एकर मुंह डाला YouTube पर अरे मुंह तो दाब एकर मुंह डाला YouTube पर बंद बंद कर के मुंह बंद कर दाब YouTube पर डाला एकर मुंह तनी होने दाबी तो सुना सुना तार नाम का है छवामुर आ मुंह बाबा के करना हो स्टेशन पर छवामुर लोग कहला टिटिलो टीटी लो आतन आए एक घड़ी तार ड्यूटी कहाँ बा बक्सर स्टेशन पर ओ जे का करल गाड़ी के अलाउंस करीले गाड़ी के अलाउंस कौना गाड़ी के बंगलोर जाने वाली सन मित्रा एक्सप्रेस के 9296 डाउन 2296 गाड़ी के नंबर है देख लो अरे चुतिया देख याद हो 2296 गाड़ी के नंबर है संगमित्रा का हां याद हो ना आ श्रमजीवी के नंबर का है 2391 नई दिल्ली से चलकर राजगीर को जाने वाली स्वरंजीवी एक्सप्रेस एक नंबर प्लेटफार्म पर आ रही है सुन ले डांस करेला देख ले पागल है पागल तो बुझत रहे बैठ रुको एने से जाए वाली ट्रेन को बड़ी सब ई जौन पैसेंजर आ मैनन के नंबर बताओ तो जौन सुबह में जौन पैसेंजर जौन लागेली सब 560 डाउन बक्सर से खुलती है ना डाउन आई लगती है ये गाड़ी बक्सर के बाद बक्सर में खुलने के बाद सीधे बरना लगेगी बरना के बाद डुमराव पूर्णीगंज बनाए बिया आरा रुकेगी पटना जंक्शन रुकेगी वाह वाह मुंह बाबा वाह जा आ ओकरा बाद कौन चले नंबर सहित बताओ 510 डाउन 032 डाउन 032 डाउन अरे चुतिया देखल है ओकरा मैं नंबर याद बा बैठा मो बाबा ई तारा के गाड़ी देतल बैठ जा तू यार बटालियन पे चगल कभी गाड़ी मेरा हो गल बा दिल्ली कह दिया जे अरे कनिया भी आहुरी के दामती साजा सुन सुन दिल बुढ़ा अब हो गया जा एकरा का हम कह देब कि गौनाई में तोरा नहीं खाए देखिए हम लियावल ना चाहिए ना कह देब कि ना आई तो वो दिन या तो मर जाई या ना तो हम गाड़ी के सोगा सूत जा आ ना तो गड़िया के आगवा सूत जाई कहे कि हमरा पर गड़िया चढ़ा दो हम काहे खाती कही रविंद्र भैया कि तू मुंह चल भाई और का कर बहुत प्रयास कर ले कि तोरा गौनाई में नहीं खाए गाइए खिया गाये खियाव हम कहिले जे तोरा गाय खियाव के घर के मालिक भाई लेकिन अब का करब कही कि तो एक दिन गौनाई में ना लिया के कोई नहीं तो कहता कि बूढ़ा याद कलब हमर तू मुंह ना देखबो हम कने के सार तब चलो बाकी एगो गलती काम करता का लंगटे नहाए लगा रविंद्र भैया बड़ी एक गलती का बताएं आए रोए लगल खाला भाई नत कह दे बक्सर गोलंबर पर घर बनावता नहीं आ ये करे के रखले रहनी 1.5 महीना से आ माने रतिया में सुतत रहला एगो पहले जगदीशपुर के रहत रहले उदय जी 6-7 महीना रहले हा तब कने कि अब तू रिटायर हो इहे जाके कहलस कि इनकरा के बदली करो अब हमारा के रहे दो राती भर सुतत रहला ही है एक दिन देखो तनी कि आधा गेट खुले बा
मोए कपड़ा खोल देले यही तरी नल पर नहाता लांग यही तरी जब हम जब गेट के भीतर जात और उरी कोरिया भूत वही दिन से कहने के तारा बॉक्सर नहीं खा जाए अब ना न हेबे रोता है हाय अब ना नो अच्छा ठीक अच्छा रुको कि बात सोखा दो धीर धड़कन वो ना धरे धीर धड़कन वो ना धरे उन्हें ना पड़े बस एगो लास्ट गीत गाई ओकरा बाद में हलचल जी का नंबर दे।